नमस्कार. विश्व कोंकणी केंद्राचे यूट्यूब वाहिनीसान हांव वनिता नायक सर्व वीक्षकांक स्वागत सुस्वागत करता. आजी कविता रंग हे कार्यक्रमांतू हा 2 कविता सांगता. आत्ता एप्रिल महिनो येता आसा. एप्रिलांतू 1 एप्रिल एप्रिल फूल करताची आणि त्यात नंतर आमगेल नवीन वर्षा सुरुवात जाता युगादी. तर एप्रिल फूल म्हणून एक कविता आसा आणि अनेक युगादी म्हणून हे दोन्ही हांव वाजून सांगता. ऐकया. एप्रिल फूल. 1 एप्रिल कोणी कोणाक करीत मस्करी. 1 एप्रिलाक कोणी कोणाक करीत मस्करी. हसून वचका मात्र जावच्या ना रागारी. हसून वचका मात्र जावच्या ना रागारी. जीवाक धस्स जावचे तशी नाका ती मस्करी. जीवाक धस्स जावची तशी नाका ती मस्करी. अशी उरो की स्मित हास्य येवो तोंडारी. अशी उरो की स्मित हास्य येवो तोंडारी. कोणाक मागणी घालची जाल्यारी 1 एप्रिलाक घालची बरी. कोणाक मागणी घालची जाल्यारी 1 एप्रिलाक घालची बरी. हो म्हळ्यारी उत्तम बेजार ना म्हळ्यारी. हो म्हळ्यारी उत्तम बेजार ना म्हळ्यारी. मनाक सांगच्या जाता एप्रिल फूल मस्करी. मनाक सांगच्या जाता एप्रिल फूल मस्करी. अनेक वर्षा चल नायल्या एप्रिल फूल निरंतरी. अनेक वर्षा चल नायल्या एप्रिल फूल निरंतरी. 2 दिवस पहिले याद दवरलुरता बरोबरी. 2 दिवस पहिले याद दवरलुरता बरोबरी. एप्रिल 1 मात्र फूल जाताची फाल्यारी. एप्रिल 1 मात्र फूल जाताची आमी फाल्यारी. उराबा एप्रिल फुलाक आमी मूर्ख जाल्यारी. एप्रिल फुलाक आमी मूर्ख जाल्यारी. हसून वच्या मुखायल वाटेरी. हसून वच्या मुखायल वाटेरी. अशी आनंदाचो प्रवास जावो उत्तरोत्तरी. अशी आनंदाचो प्रवास जावो उत्तरोत्तरी. एक नवीन युक्ती येवो भारी. एक नवीन युक्ती येवो भारी. 1 एप्रिलाक कोणी कोणाक करीत मस्करी. हसून वचका मात्र जावच्या ना रागारी. जावच्या ना रागारी. अनेक कविता एप्रिल महिन्यांतू येवची परब आमगेली युगादी ताजेचेर आसा ती हांव सांगता. युगादी. चैत्र युगादीक सुरू आमगेल नवे वर्ष. चैत्र युगादीक सुरू आमगेल नवे वर्ष. तोची सूर्य तोची चंद्र उत्साह नवो हर्ष. तोची सूर्य तोची चंद्र उत्साह नवो हर्ष. युगादी म्हळ्यारी विजयाचे समृद्धीचे प्रतीक. युगादी म्हळ्यारी विजयाचे समृद्धीचे प्रतीक. नवे संकल्प करत मेळील वेळ कर्या सार्थक. नवे संकल्प करीत मेळील वेळ कर्या सार्थक. 3.5 मुहूर्तांतू 1 हो मुहूर्त उत्तम. 3.5 मुहूर्तांतू 1 हो मुहूर्त उत्तम. बरे कार्य जावो नित्य दुष्ट बुद्धिक लगाम. बरे काम जावो नित्य दुष्ट बुद्धिक लगाम. युगादी दिवस करताची नवे पंचांग श्रवण. युगादी दिवस करताची 9वे पंचांग श्रवण. जाता अनेक विषयाचे त्यांना स्मरण. जाता अनेक विषयाचे त्यांना स्मरण. गेलील वर्षाचे कडू विषय नाका साठवण. गेलील वर्षाचे कडू विषयाचे नाका साठवण. मुखार मुखार वच्या अशी कर्या प्रण. मुखार मुखार वच्या अशी कर्या प्रण. हे देवा हे संवत्सरांतू सर्वांक मेळो आनंदा क्षण. हे देवा ह्या संवत्सरांतू सर्वांक मेळो आनंदा क्षण. आमगेले चिंतन आमगेली भक्ती कृष्णार्पण. आमगेले चिंतन आमगेली भक्ती कृष्णार्पण. धन्यवाद.